सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा।